तो राम राम भाई सारे नै, आपां आ रहा खाटू श्याम और आपां याड़े कर रहे हैं गेस्ट हाउस। तो तड़के ही मैं उठ्या और फिर मैं लिकड़्या बाहर कमरे तै। यो कुछ रिसेप्शन का ऐसा नज़ारा था। एक या फैमिली ऊपर तै आई थी और ये जा रहे थे, इनका चेकआउट का टाइम अभी हुआ नहीं था, लेकिन इन्हें दर्शन करने की थोड़ी जल्दी थी। और फिर मैं ऊपर गया, मैं कहा ऊपर तै वीडियो बनाऊंगा, लेकिन ऊपर भाई ताला लाग्या पाया। फिर मैं नीचे आया, नीचे तो मैंने देख्या ये अपनी पार्किंग का माहौल था और यहाँ के देख्या तो भाई दो बाइक खड़ी थी। फिर मैंने सोचा इनको जूमिंग करके देख्या जा और दोनों बाइक लागै थी भाई गच कत्ती नू हीरा मोती जैसी जोड़ी लग रही थी बिल्कुल। उसके बाद फिर यो भाई आ गया था ऊपर तै, इसकी मोटरसाइकिल मान रही थी जाडा, लेकिन यो भी था पूरा ठाडा, इसने खूब किक मारे और अंत में इसकी मोटरसाइकिल स्टार्ट होगी और फिर यो अपना निकल गया। तो मैंने मोटर चला रखी थी, वो टंकी ठाडी भर गई थी, तो मैंने जल्दी से भाग के मोटर को बंद करया। बंद करने के बाद मैं चल्या दूसरी साइड और आड़े धरया था हुक्का, हुक्का धरया था। तो भाई फिर या एक और फैमिली थी जो जाने लग रही थी, तो ये फैमिली वाले भी अपने निकलने के लिए बिल्कुल प्रॉपर तरीके से रेडी थे। मैंने ऊपर वो कैमरा ठा के पैलेस दिखाया अपना, और भाई ये भी निकल गए थे। तो फिर एक या क्रेटा दिख गई थी, इसके एलॉय जमा बहुत बढ़िया थे, जूम करके दिखाता हूँ, देखो। फिर मैंने अपनी रानी के भी एलॉय देखे भाई किसे हैं। तो फिर मैं धीरे धीरे वहाँ तक गया, चाल के कुर्सियाँ पार वार करके के बॉर्डर पार करया है। तो फिर ये अपनी गाड़ी के एलॉय है भाई, और अपनी गाड़ी के भी शायद एलॉय ठीक हैं। उसके बाद भाई मैंने रिसेप्शन पर जूम मारा, क्योंकि मैं अपनी गाड़ी की चाबी मांगू था, असिस्टेंट लाग रहा था, क्योंकि थारे भाई ने जाना था मार्केट की तरफ और के कर खाना था, अपन खाने थे परांठे। फिर मैंने चलण दी गाड़ी और यो खाटू श्याम में तड़के बाजार का नज़ारा था, हल्का हल्का जो कुछ इस प्रकार से था। तो भाई फिर थारे भाई ने हॉर्न पोर्न मारे आड़े, लेकिन फिर स्यामी देखा तो ट्रक आण लाग रहा था। यो मामा उड़ा आ रहा, और इस मामा आगे और भी नरे मामा आ रहे थे, और बटेऊ पाछा था। ठीक है, तो भाई ड्राइवरी अपनी कम नहीं है। देखो बाबा, देखो चश्मे वाला कितना स्टैंडर्ड में, मेरे तो रास्ता बताओ काका, मैं सारी दुनिया ना बताऊँ, यो मन्ना बताओ है। फिर आड़े तो मैंने गाड़ी काढ़ी आराम आराम, तो कोई चक्कर नहीं था। थमने बेरा थारा भाई ड्राइवर कसूता है, दीपेंद्र हुड्डा गेल सुट्टम सुट्ट चाल्या करता भाई। तो फिर इसके बाद आपां चलते रहे बाजार में गए, स्यामी तो पुलिस वाले आओ थे। तो भाई मैंने इतनी गौर करी कोनी इन पे, क्योंकि इनने भी मेरे पे गौर ना करी। तो फिर चलते रही, रेहड़ी वाले ने मेरी आगे अड़ा दी होती, लेकिन फिर मैंने कट मार के निकाल ली। तो फिर जैसे हम सीधे आ गए तोरण द्वार पे, और तोरण द्वार का नज़ारा कुछ इस प्रकार था, अभी मैं तुम्हें दिखा देता हूँ। यो पीली टी शर्ट वाला मन्ने साइड नहीं दे रहा था, कै हॉर्न बजाए पाछे दिए, देख लो। तो फिर जो ये कृष्ण के हाथ है, ये बांसुरी ले रहे हैं। फिर यहाँ से मैंने घुमाई सीधी लेफ्ट, और याड़े थारा भाई खाया करे परांठे। ये बड़ा थारे भाई ने बजा रखा था हूटर, ये छोरे राजस्थानी देख के फिल्म है, फिल्म तो थमने बेरा थारे भाई की। तो फिर इसने अपनी गाड़ी को आगे करया, और फिर थारे भाई ने अपनी गाड़ी आगे करी भाई, और फिर मैंने ले जाकर सीधी आड़े ढाबे पर लगा दी। आड़े रोटी खाया रूँ मैं श्री श्याम सुखदेव पे। और यो बढ़िया खाना बनाता है यो माणस भाई, अपनी बढ़िया रिस्पेक्ट भी करता है। अरे बाबा, एक भी जूमिंग मारांगे, देख पूरा राजी हो रहा, ओए होए होए, देख जनो इलेक्शन लड़ रहा है। फिर ये आड़े परांठे बनाने का मटेरियल मिलाने लग रहा था, और मैंने इस पर जूम करके दिखाया। फिर ये वो ढाबा दिखा, आड़े बैठा रूँ भाई। इसकी उस पर मत जाइयो, स्टैंडर्ड पे, खाने पर जाइयो, खाना मस्त है। फिर थारा भाई चला गया तोरण द्वार की गेल्या कहना, क्योंकि इसने 10 मिनट लागनी थी। तो मैंने देखा, चल भाई, तोरण द्वार का माहौल देख लेते हैं। माहौल देखा, तो माहौल भाई गच हो रहा था, अच्छे श्याम प्रेमी आ रहे थे, खूब बढ़िया माहौल था। कहने का मतलब यो है, ये माहौल देखते देखते मेरा भी दिल खुश हो गया और फिर मैं भी आगे बढ़ता रहा थोड़ा। मैं कहा, वाह भाई, क्या नज़ारा है और कितना प्यारा है। और आड़े तो भाई आंती है बाबा श्याम के सब भगतां ने लगा लो, दर्शन आड़े ही तय हो जा रहा है, दिल में सुकून सा हो जा रहा है। लेकिन फिर के था, फिर एक भाई आ गया मेरे धोरे, तो बोला, भाई मेरे फोटो उतार दो। थमने बेरा थारा भाई मना करया ही नहीं करे भाई। फिर मैंने के चार पांच फोटो लिए ओले सोले एक्शन मार मार के, और फिर आड़े माच रही थी लड़ाई। टीका लगवाया और वो बाबा कौन लगवाया? कौन लगवाया? जबरदस्ती लगा वो बता दे, टीका ही लगवा लिया। हाँ भाई, बात में बैठो, देखो राम जी महाराज। भाई आदमी है खुले। वाह भाई वाह, 10 रुपया वास्ते कितनी माता बोली करे। लोग 100-100 रुपया का दान काट के था। जबरदस्ती क्यों लगाती है? वो मिले ही तुरंत 10 रुपया कती। इनकी लड़ाई देख कर मैं थोड़ा और आगे ना आ गया था। इतना ही थी, मैंने 10 का दे दिया, तब चली गई थी। थारे भाई ना अच्छी तारीफ वारीफ करगी, थारे भाई का अच्छा आशीर्वाद देगी। फिर आड़ा ये ऊँटा पर बैठा बैठा कमाया करे। कितने रुपए लिया रहा है? 100 रुपये दो बंदों के। 100 रुपये दो बंदों के? फिर मैं तो सिंगल बंदा हूँ। चल देखूँ, कोई दोस्त दास्त मिल गया तो है। फिर इतने में आ गया था अड़ा भाई ढाबे पे, अड़े मैंने चाय ली और परांठे लिए दो, और परांठे बड़े स्वादिष्ट थे इनके। फिर थारा भाई खा पी कर अपना सीधा आ गया गेस्ट हाउस पे। फिर गेस्ट हाउस पे वो भाई भी आ गया था मिलने, हेलो करी। फिर इन भैया गेल्या बैठ के सुथरा टाइम पास करे, इन गेल्या मन्ने मारी को 15-20 मिनट बात, ये भी तगड़े पॉइंट मारे थे। फिर मैं राहुल धोरै कराण लगे अपनी गाड़ी साफ, इसको मैंने बता दिया था कि गाड़ी साफ भाई ऐसे ऐसे करनी है, थोड़ा मैंने रेस्ट करया। उसके बाद मैंने बाहर आकर देखा तो राहुल ने कती नू गाड़ी चमका रखी थी, नू पड़के लग गए थे। और पार्किंग में तो तकरीबन गाड़ियाँ जा चुकी थी, खाली हो ली थी। तो ठीक है भाई, मैंने बाहर की तरफ नज़ारा देखा तो बाहर की तरफ भी भाई नज़ारे में इतना कुछ खास था नहीं। तो गाल पड़ी थी खाली, फिर थारा भाई भी था ठाली, और फिर मैं उल्टा आ गया भीतर। और फिर यह गाड़ी आड़ा मैंने छां में लगा दी थी, पानी वानी छिड़क के। और फिर गाड़ियाँ देख लो तकरीबन जा चुकी थी, लेकिन आड़े अपनी गाड़ी के ऊपर धूल ना पड़े, इसलिए पानी छिड़क दिया करूँ मैं आड़े डेली। तो फिर अंदर आके देखा तो यो पानी सप्लायर वाला भी आ रहा था, तो फिर आड़े तो आशीष ने भाई इस पे वो भर दिया कैंपर। बाकी समरसीबल का ही पानी यूज़ करया रहा, क्योंकि पानी आड़े का मीठा है। फिर ये भाई भी आ रहे थे भाई, इन गेल्या भी अच्छी बात मारी, इनने भी छोरे है ना कई पॉइंट मारे, हुक्का का पिया, इनने भी खींचा, कई बात होती है। और भाई फिर आशीष धोरै मैं बैठा था, हमने मंगा ली थी कोक, टाइम था दोपहरी का, थारे भाई ने कोक खींच दी थी। फिर ये भाई आ गए थे ऐसे ही घूमते फिरते, ये भाई लस्सी की बोतल भी ले आए थे दो। तो फिर इन आड़े खाना भी खवाया था। और फिर इतने में दो भाई चल पड़े थे जिनकी बाइक थी, फिर इन तै मैंने हाय हेलो करी और ये दोनों भाई बिल्कुल खुश थे। और फिर मैंने देखा इनका नज़ारा, पाछे तो चलण दे ना गाड़ी सूटम सूट, और ये खींच ले गए भाई, ठीक है। तो इसके बाद जो ये भाई आ रहे थे, मैं इन धोरै बैठा था। फिर ये लस्सी की इनकी बोतल थी, फिर इन आड़े साइड में खाना खुना खाया बैठ के, और फिर जो भाई हुक्का का पीण ला रहे थे भीतर, फिर इनका भी चलने का टाइम हो गया था भाई। और फिर इनने भी लस्सी की घूंट ली। यो एक भाई सेक्टर में रहा करता है, तो दूध ज्यादा ना दिया भाई, इसको दिक्कत हो जाती, तो इसलिए अभी लस्सी लास्सी पी के भाई भी लिकड़ गए थे क्रेटा आले। और इसके बाद फिर मैं अर आशीष थे भाई, मैं अर आशीष चले बाजार की तरफ, क्योंकि हमने लेनी थी कुछ सामान। फिर जाके देखा तो वे 4 नंबर था आड़ा गाड़ी वाला, थारे भाई ने बजाया हूटर, हूटर बजाते ए पुलिस वाला आ गया जोश में, थारे भाई की गाड़ी तुरंत कढ़वा दी। लेकिन फिर यो मैं भी हरियाणे का, यो अगला भाई भी हरियाणे का, यो के भाई हूटर तो साइड ते बता, इसने कोन्या दी। फिर थोड़ी आगे चल के अपन साइड मिली, अपन रॉन्ग साइड ते निकाल दी। फिर रॉन्ग साइड ते निकाले पाछा आशीष ने हटा दिया बैरिगेट, और तो पुलिस वाला बैठा बैठा देखा था, अपन कोई दिक्कत नहीं, क्योंकि आप कोई बदमाशी नहीं कर रहे थे। उसके बाद फिर चलण दी हमने गाड़ी, और हम आ गए आड़े जित हमने सामान लेना था। गाड़ी गुड्डी थाम के हम भीतर बड़े गोदाम में, और गोदाम में देखा तो चिड़िया का बच्चा भी नहीं था, ना कोई लेना ना कोई देना। हमने रुके मारे 5-7 मिनट हांडे, फिर मैंने बाहर लिकड़ के देखा नज़ारा कि भाई कुछ तो करना पड़ेगा, क्योंकि आड़ा तो हमारी कोई सुनने वाला था नहीं। बाहर लिकड़े पाछे मालिक धोरै फोन करा, यो कसूता गद्दा था, देखो कितना ऊपर नीचे हो था। तो मालिक इसका बहुत बढ़िया पाया भाई, बेहिसाब एक नंबर का। और उसके बाद हम आ गए थे गेस्ट हाउस पे। तो फिर ये एक फैमिली आ रही थी भाई, ये दो बच्चे थे इनके साथ। और फिर थारा भाई नहा लिया, धो लिया था, और थारा भाई बांधा था बेल्ट, क्योंकि ये पैंट थी ढीली और नीचे आने के बाद घास में हो जाती है गिल्ली। तो फिर थारा भाई जेंटलमैन बन गया, टाई वाई लगा के सारे काम करके। ये भाई मेरा वेट करने लग रहे थे, ये भी मेरे से मिलने आए थे। फिर मैंने जाकर देखा तो भाई नज़ारा कुछ इस प्रकार था। और फिर मैंने भैया तै ये ऊपर वो उतारण लग रहे थे, हमारी दिवाली की जो लड़ी लग रही थी ना, वे भी तार ली थी। फिर मैं इन भैया धोरै आया, इन तै थोड़ा टाइम दिया। फिर इतने में कचरा ठाण आली गाड़ी आ गई थी नगर निगम आले। फिर मैंने कैमरा ओपन करा, यो डर गया, उरे नै भाज्या, के करे। फिर मैंने इस तै कही, कुछ ना करता काका, तू अपना काम कर ले, कित ना तेरे मैं चालान कटवाता। तो फिर ये अपने ठा के चले गए थे भाई। फिर थारा भाई, शाम हो गई थी, थारा भाई आ गया था बाजार में, मेरी बेबे बरती थी, मैंने खाना जल्दी खाना था। तो फिर मैं उस ढाबे पै आ गया, रांधी थारे भाई ने लिया सब्जी और रोटी। खाना यो बहुत स्वाद बनाया करे, और आज तो भाई मजा ही आ गया। साथ में लस्सी भी थी और बहुत स्वाद सब्जी लागी, इसलिए मैंने स्पेशल इसकी वीडियो बनाई। और भाई बंदा यो कसूते टेस्टी सब्जी बनाई इसने आज मेरे लिए, और मेरा दिल खुश था, इसलिए मैंने इसकी वीडियो बनाई। उसके बाद फिर थारा भाई आ गया तोरण द्वार की साइड तै सीधा अपने गेस्ट हाउस। गेस्ट हाउस आने के बाद नज़ारा कुछ इस प्रकार था। कई रूम लाग लिए थे। टाइम कोई खास नहीं हुआ था कि 8:30, 9 बजे का ही टाइम होया होगा। तो फिर हम चले गए राजस्थान में, अड़ै एक न्योता रहा था म्हारा, अड़ै जागरण था, अड़ै भाई पूरा प्रोग्राम चल रहा था। तो इस भाई ने म्हारे न्योता दे रखा था, यो खड़ा भाई, यो भी अड़ै गेस्ट हाउस कर रहा है। तो भाई फिर मैंने दूर तै इनकी थोड़ी शूटिंग सी करी। शूटिंग इनकी बड़ी अच्छी लगी, बड़े माणस बैठे थे, लेडीज भी बैठी थी बहुत सारी। फिर या मारे थोड़े ठुमके, देख ले पूरा इसने भाई कती न्यू डोंगे घुमा दिए। वाह, पूरा वो करया भाई। गाने की बाजे थे, गाने की आवाज ना सुना रहा मैं थारे तै। देख, मण मण के डोंगे मारे थी मेरी बट्टी ने, और कती न्यू चाला पाट रहा था। अर यो बूढ़ा होने की एक्टिंग कर रहा था। अर भाई देख, न्याड़ क्यों करे ला, देखिए, ओहो, या टूट के पड़ जाएगी मेरे प्यारे। देख इसकी एक्टिंग देखो, एक्टिंग यो इतनी पेल देगा, इतनी पेल देगा। इसने खूब हंसाया उड़ै, कुल मिला के बात या है। हांसे हुसे पाछे अब फिर उड़ै तै लिकड़ के आ गए। अब आड़ै आके ही भाई ती कॉफी बनवाई और फिर कॉफी मन्ने भी पी और फिर कॉफी काफी पी के ब्लॉग कर दिया खत्म। राम राम सारया ने।